नमस्कार, जय जोहार संगवारी मन ला। संगवारी, चल एक बार स्वागत करथों आप मन के मोर चैनल में। संगवारी, ये वीडियो में आप मन बर लेके आ गए हूँ मोटू पतलू के एक और कैरेक्टर घसीटा राम जी के आवाज़। जी हाँ, 20 साल के तजुर्बा वाले संगवारी हो। आवाज़ अच्छा लगही तो लाइक जरूर कर दो। और मैं हूँ सीजी कॉमेडियन गिरीश यादव। आप मन मोर चैनल से जुड़ना चाहते हो तो मोर चैनल जरूर सब्सक्राइब कर लो आप मन के एंटरटेनमेंट के लिए। तो चलिए फटाफट, मैं हूँ रेलवे ट्रैक पे और मोर गांव के में है ये रेलवे ट्रैक। बहुत ही सुंदर नज़ारा है, यहाँ से आप मन ला पहले दिखा देता हूँ। इधर सीधा बालोद, इधर दुर्ग। चलिए, मोर गांव इधर है, सुंदर नज़ारा यहाँ से, पेड़ दिखत हे। तो चले संगवारी हो, घसीटा राम। उरी बाबा, हमको 20 साल के तजुर्बा में इतना ठंड पहली बार। उरी बाबा, चद्दर भी काम नहीं आ रहा है। उरी बाबा, मोटू पतलू, उरी बाबा, फुरफुरी नगर पूरा ठंड से कांप रहा है। ठंड को ठंड काटेगा बाबा, हम आइसक्रीम खाएगा, हमको आइसक्रीम बड़ा अच्छा। 20 साल के तजुर्बा में ठंड में आइसक्रीम खाया, सर्दी में नाक बहाया। उरी बाबा, वीडियो का लाइक एंड शेयर कर दो। उरी बाबा, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़। उरी बाबा।